कहत हँव मोर भाई। चल बला। अरे इंदल। ओए! ये हमर घर के लक्ष्मी ला बला न इंदल। कोन ला? वो हमर घर के लक्ष्मी ला। तुँहर लक्ष्मी हे? हाँ भाई, वो हमर घर के लक्ष्मी हे गा। मैं अतका दिन ले सोच नी पाय रहें रे। काला? वो तुमन लक्ष्मी हे कके। वो हमर घर के लक्ष्मी हे। तब तो काली सबेरे तुम्हर घर गे रहेंव रे। मैं कहाँ गे रहें मोर छोटे भाई? ते घर में नइ रहे दादा, तोला नांगर फांदे रही। ए! हैं? राउत जी, हाँ? मैं बइला भैंसा हूँ। हैं? बइला भैंसा हूँ। पाछू कर। वाह, ते तो गरुवा अस रे। नांगर फांद गे रहेंव। नांगर फांद में गे ते नांगर फांद के पार में बइठे रहे। नहीं जी। हाँ? मुठिया ला धर के अइसे जोतत रहेंव। तो फंदाय रहे नी? हाँ, फंदाय रहेंव। तोर घर के मुहाटी में घुसे नी सके दुलार। काबर? ओ माछी के मारे भननन भननन करी। घर में दूध दही अब्बड़ अकन होथे का? ओ दूध दही के माछी नो हे रे। त का के माछी? दूध दही के माछी हे, जेकरा दूध दही रथे, उचकरा भुन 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 करथे। ए माछी तो तुम्हर घर सुद्धा भननन भननन करत रहे। तो ते का के माछी समझा इंदल? वो तो लक्ष्मी हे। हाँ भाई, वो हमर घर के लक्ष्मी हे जी। तब तो मैं जान डारें रे। काला? तुमन होत बिहनिया लक्ष्मी के गोबर में घर लीपत हो रे। का लक्ष्मी समझे? ते का लक्ष्मी कहत हस? अरे यार, घर के लक्ष्मी, घर के लक्ष्मी, घर के। घर के? घर के जी। वाह, मैं कोठा के कहत रहें। आ घर के लक्ष्मी आ। चलो लक्ष्मी, चलो। चल बेचारी। हाँ। हेलो। हेलो। कल दिनांक 13/10/2024 को ग्राम तिरदा में डीजे डांस बच्चों के प्रोग्राम होगा और मीना बाजार भी रहेगा। आप अधिक से अधिक संख्या में पधारिए और प्रोग्राम का आनंद लीजिए। धन्यवाद, धन्यवाद। हाँ, भीखापाली के गौंटिया फरमाइश हे। हैं? भीखापाली के गौंटिया। फरमाइश हे? हाँ। कि फरमाइश दे हे? फरमाइश दे हे। का गाना? बिना मात्रा के। ए? उल्टा सीधा बात करथस यार। हाँ, तो वो दे हे तो मैं का करहूँ गा? कोई दुनिया में देखे हस बिना मात्रा के कोई गाना रही? हाँ, तो फोकट दे हे। तो कौन सा पुराण में हे? वही तो दे हे। अरे, बिना मात्रा के गाना दुनिया में नहीं रहे। कैसे? कैसे? हाँ। देख, मात्रा लगत हे। हैं? हाँ कहत के मात्रा हे। हूँ। हूँ कहत के मात्रा। हाँ हो। कुछ भी गोठियाबे बतराबे मात्रा लगथे भाई। मात्रा लगथे। हाँ। हाँ। तो बिना मात्रा के गाना दुनिया में नहीं रहे, पैसा ला वापस कर दे ओकर। ए, 50 रुपया कार फिरोबे। तब बिना मात्रा के गाना कौन सा पुराण में हे? कते पुराण में ज्यादा ज्ञान हे? वाल्मीकि रामायण। वाल्मीकि? वाल्मीकि रामायण। वो में नहीं हे। तुलसी कृत। नहीं। तो? दीपक रामायण देखे? दीपक रामायण? हाँ। मैं नहीं देखे हूँ दादा। वो गुटका मोर करा हे रे। गुटका हवे? हाँ, देखा तो चल ना। फिर देख। 50 रुपया का फिरोबे रे। 50 रुपया के साला 10 ठन मुटका ही। ले जल्दी कर। रहा ना यार। मिल गए, मिल गए जी। ए, एक घड़ी मिल जाही। हेलो। हाँ, ये दे हे। हवे। हाँ, ये दे त हवे। चल फिर सुना। आ कहत के मात्रा। आ कहत के मात्रा। आ कहत के मात्रा। मात्रा हे भाई, सोच समझ के। आ लगत हे। हे, शुरू के हे, एमे मात्रा उतरा नहीं हे। नहीं लगत हे। नहीं लगत हे। आ, अस भ भ ग त ग ग कल कत जब चल रा। अस भ भ ग त ग ग कल कत जब चल रा। टक टक टब मटर बठब देखब हबड़ पल रा। टक टक टब मटर बठब देखब हबड़ पल रा। रातू जी, रातू जी। ए, काय जी? ए! ए! आदमी ला बुद्धू बनात हस। के तो मात्रा लग गे। अरे मात्रा नहीं लगे तो का होगे? हाँ, तो मात्रा थोड़ी लगत हे। अरे कोई भी कलाकार, हाँ। कोई भी लेखक, हाँ। गाना बनाथे, गाना लिखथे, लिखथे। वो गाना के अर्थ रथे। हाँ। अते काला कटा माटा, सटा माटा, माटा माटा, का माटा हे? आमा रुख के माटा हे। हाँ, झर्रा दियो खाबे। आदमी ला बुद्धू बनात हे। कैसे बुद्धू? तोर गाना के कोई अर्थ नहीं हे। कैसे अर्थ नहीं हे? का अर्थ हे? अरे भैया, मैं तोला कहत हूँ। कैसे कहत हस? आ, आ भाई, गीत गात गात जाबो कहाँ? कलकत्ता। टिकट काट के मोटर बैठ के जाके देखबो का? हावड़ा पुल। चल तो एक बार रिवर्स कर, मैं समझहूँ। समझबे? चल। अस भ भ ग त ग ग। कलकत्ता जब चल रा। अस भा भा गत गा गा कलकत्ता जब चल रा। टक टक टब मटरा बठबा देखबा हबड़ा पालरा। टक टक टब मटरा बठबा देखबा हबड़ा पालरा। एक मिनट। हाँ? ये बिना मात्रा के गाना है। हाँ। अब तोर गाना में एक ठो मात्रा लगना चाहिए। मात्रा लगना चाहिए। मात्रा लगना चाहिए। हाँ। कौन सा मात्रा? हाँ। आ के। हाँ, दे 100 रुपया। काबर? बिना मात्रा में 50 रुपया, तो मात्रा लगा ले, 100 रुपया नहीं लागे। चल, आ के मात्रा लगा, मैं दूहूँ 100 रुपया। देबे? बिल्कुल दूहूँ, चल लगा। आ लगत हे। हाँ, हाँ। आ, अस भा भा गत गा गा कलकत्ता जब चाल रा। टक टक टब मटरा बठबा देखबा हबड़ा पालरा। इस भी भी गिति गी गी किली किति जिबि चिली री। टिक टिक टिबि मिटरी बिटबि देखबि हिबड़ी पीली री। उफ भू भू गुतु गू गू कुलु कुतु जुबु चुलुरु। टुकु टुकु टुबु मुटुरु बुटुबु दुगुबु हुबुडु पुलुरु। ऐसे भे भे। ए, शट अप, मैं जानदा रहें। हैं? ए, ऐ, ओ, औ सब मात्रा हाँ। तोर गाना में लग जाही, मोला मालूम हो गे। लग जाही। अंग के मात्रा लगा। यानी कि तोर करा पैसा नहीं है। अरे पहले अंग के मात्रा तो लगा। ता देबे? हाँ। असंग भंग भंग गतंग गंग गंग कलंग कतंग जब चाल रंग। टक टंग कटंग बमर रंग बठंग बंग देख बंग हबड़ंग पाल रंग। अस बहा बहा गत गहा गहा कलकत्ता जहा चाल रा। टक टक टहा मटरा बटहा देख बा हबड़ा पहल रहा दे। Thank you. हाँ, thank you. Indal, हाँ? चल ओला बुला ले। चलो। चल बिचारी। चल। बखानव। नारी होथे देवी अवतार। नारी होथे देवी अवतार। चमत्कार। ए इंदल, ओए। कतका सुंदर बात ल कहे। कैसे? कतका ज्ञान के बात ला। आहा। ये नारी मन के बात ला कहथे। नारी मन के। हाँ, वही ला कहथे, नारी के महिमा कतक बखानो। हाँ। नारी होथे देवी अवतार। देवी अवतार। देवी अवतार। हाँ। आहा। आहा। इंदल। ओए। देख। हाँ। नारी होथे देवी अवतार, चमत्कार। आहा। नारी के प्रकार के हे? हाँ, चार प्रकार के। चार प्रकार के नारी हे। हाँ। कौन कौन नारी हे? हाँ। कौन कौन नारी? हस्तनी, डंकनी, चित्रनी, पद्मनी। ये चार प्रकार के नारी। हाँ। ते भी सही के। हाँ। लेकिन हाँ। नारी और बहुत प्रकार के हे भाई। हाँ। कैसे बताऊं? हाँ। सतयुग में कौन नारी रहिस हे? हाँ। सतयुग में हाँ। पार्वती। हाँ। ओकर बाद त्रेता में हाँ। सीता सती। हाँ। द्वापर में द्रौपदी। द्रौपदी, कलयुग में कली, काली। काली। हाँ। ये नारी हे भाई। हाँ। यही बात ला कहथे इंदल। हाँ। हाँ, इंदल। हाँ। तेला पहचानत हस का इंदल? एला तो 3 साल होगे पहचानत हों रे। ए कोन ए गा? ये तो तरिया के भैंसासुर ए रे। ए! तरिया के भैंसासुर सही दिखत हे। कैसे दिखत हे? हाँ। हाँ। देख तो इंदर। हाँ। साड़ी पहने हे, साया पहने हे, ब्लाउज पहने हे। पहने हे। मुड़ में एक ठा लोटा ला बोहे हे। हाँ। आधी रात के समय में आवत हे। रातो, ये मई लोगन के जात हे, ये साड़ी नहीं पिंधी, साया नहीं पहनी, ब्लाउज नहीं पहनी, तो का लुअर ला पिंधी रे? इंदल, हैं? जितना भी देवी हैं, देवी हैं। जितना भी माता हैं, औरत के जात हैं, जात हैं। ओमन के सिंगार हे। सिंगार हे। वही चीज के मैं बखान करत हूँ इंदल। आहा। कैसे दिखत हे? कैसे दिखत हे? पुण्य के चंदा रग रग बत्ती के समान जलत हे इंदल। वो तो देखन दे रे। सही बात कहे दुलार। आहा। धन धन वो तोर सुंदर। तोर सुंदर। अइसने सुंदर मैं जिंदगी में नहीं देखे रहे रे। मैं भी कभू नहीं देखे रहे हूँ जी। लेकिन इसने सुंदर एक दिन डरे। कैसे डरे? इसने सुंदर में यहाँ यहाँ कीरा पड़थे। ए! काय? सुंदर में कोई कीरा परही? का होथे? सुंदर हर हीरा सही बरत हे। ओ खीरा सही फरत हे। ए, बत्ती सही जलत हे। बत्ती सही जलत हे। नहीं चिन्हत हे? मैं तो नहीं चिन्हत हों रे। ये देवी हे इंदल। का? देवी हे। सैखा? सैखा देवी हे। तो देवी ला तो बोह के बुढ़थे किसे रेंगत रेंगत आत हे रे। ए, ओ कांवर वाला, कोड़ा वाला देवी नोहे। कौन देवी? कलयुग में नारी मन देवी होथे। प्रकट होही? अगर ओकर सेवा करबे तो प्रकट हो जाही। मैं सेवा करके, प्रकट करके वरदान पूछियों रे। का वरदान पूछबे? मोर सरना धान में ब्लाड तक किसे लगिस हे? ए, ओला नहीं जाने। भविष्य के बात। भविष्य के बात। दुख दर्द के बात। दुख दर्द के बात। बाल बच्चे के बात। हाँ। अच्छा अच्छा ज्ञान के बात ला बताही। ओला नहीं जाने। ओला नहीं जाने भाई। देवी तो हे। देवी इंदल। प्रगट होही। बिल्कुल, सेवा करबे तो प्रगट हो जाही। मैं सेवा करके प्रगट करत हों, तेकरा रेहरा रे। रुगु, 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 रुगु। संबलपुर के समलाई देवी, रुगु, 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 रुगु। अउ डोंगरगढ़ बमलाई वो, रुगु, रुगु, रुगु। ए पिरदा ग्राम में तोला धर के आए हों देवी, रुगु, रुगु, रुगु। मोर पाट ला मारबे, पेट ला निमारबे वो, रुगु, रुगु, रुगु। ए चार दाई ददा सामने में दू ठन चूरी गिरा दे वो, रुगु, रुगु, रुगु। मैं कहत हों तेला सुनत हस कि नहीं रे? रुगु, रुगु। ए गाँव में तोर घी गुर के कमी नहीं होय देवी। रुगु, रुगु, रुगु। तोर पाँव में लिमऊ के पूजा परही वो। रुगु, रुगु, रुगु। ते किसे कठला दे हस रे? रुगु, रुगु, रुगु। छाती लेबे तो छाती दिहों, बाँह लेबे तो बाँह दिहों, जीभ लेबे तो जीभ दिहों। कुछ पूजा मांगस त मैं देने वाला तैयार हों देवी। इसने देवी में कीरा पड़े। ओ देवी हे, साला बतिया कर करके दिमाग खराब होगे। अउ ओला देवी हे कहाथे। ओ देखे तो देखे, सुनत नहीं। अच्छा। हाँ। देखे तो देखे, सुनत नहीं हे। सुनत नहीं हे। इंदल, हैं? नहीं सुनी तो बन गे। नहीं सुनी तो बन गे। नहीं सुनी तो बन गे। कैसे? अगर सुने रहतिस ना, हाँ। तोला सराप दे रहतिस। का दे रहतिस? सराप। ये राखी से मैं बिहने ले खोदत हों सराप। अरे खाने के पहले एक पौवा नहीं देवाते का यार? ए, कतक लागी रे? रुक ना। 50, 50। ए, सराप दिही तो का होबे? मतवार। मतवार वाला सराप नो हे। कौन सराप? अगर तोला सराप दिही तो जल के राख हो जाबे। का के राख? जल के राख। राख तो लकड़ी के राख, चूल्हा में राख, छेना के राख, कोयला के राख, सब राख देखे हों, लेकिन ये जल के राख किसे रथे? भस्म हो जाबे, भस्म हो जाबे, अतः पता कुछु नइ चले, राख। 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 राख ला जानथस? काला कथे भाई? काला कथे राख? काला कथे? देख, लइका अभी होय नइ हे, लइका अभी होय नइ हे, चड्डी कुर्ता बिसा के राख। देख राख, भविष्यवाणी। लइका अभी होय नइ हे, चड्डी कुर्ता बिसा के राख, टिको टाको रेंगे बर धरही तो आगी उगी ले बचा के राख, 5 साल के होत बने खवा पिया के राख, 10 साल के होत लड़ाई झगड़ा ले बचा के राख, 20 साल के होत बर बिहाव करके राख, 40 साल के होत घर के सियान बना के राख, 60 साल के होत गोटाइन लौठी धरा के राख, 80 साल के होत कौआ गिधवा ले बचा के राख, जियो छूटे बर धरही तो चिता ले बना के राख, चार खान में बोह के ले जाके चिता में सुता के राख, अउ तरी डहर ले आगी धरा दे तो जर के होगे राख के राख। एला कथे राख। Very good. हाँ, वेरी गुड। इंदल। हैं? ये कोन हे जानथस? कोन हे? इंदल। हैं? ये सती नारी हे इंदल। सती? सती नारी हे इंदल, सती नारी हे गा, सती नारी हे। अब कहाँ जात हे? शंकर भगवान के पूजा करे बर तरिया पार के मंदिर जात हे मोर भाई। सती नारी हे, शंकर भगवान ला पूजे बर जात हे। ए, पूजा करे बर। पूजा करे बर? हाँ। रहा तो, रहा तो, एकर तो बिहाव हो गिसे काय रे? हाँ, एकर बिहाव हो गे हे। देख ना, ओकर मांग में चूड़ी, हाथ में सेंदूर। ए, अइसे नहीं कहे। हैं? हाथ में चूड़ी, मांग में सिंदूर कथे। मांग में सेंदूर हे नहीं? हवे। आ एकर पति कहाँ हे? घर में। आ ये कहाँ जात हे? तरिया पार मंदिर। आ ये कोन हे? सती नारी हे। आ नोहे सती। कइसे नोहे भाई? ते भागवत सुने हस? भागवत? भागवत। मैं तो नहीं सुने हँव। भागवत में भगवान का का कहे? नहीं जानस? हाँ। जे नारी मोरो भावे थाई, स्वामी सोंगोते मोते पाई। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो। जे नारी मोरो हरि बोल। स्वामी सोंगोते मोते पाई। धोरे गोविंदो टेड़ा पाटी, का साग रांधे हो मुनगा भाजी। कइसे उल्टा सीधा गाथस? कइसे? कइसे? ए भागवत नो हे बाबू। कइसे? पहिली गाए तेने भागवत हे। हाँ। अभी कइसे गाथस? कइसे? भोले गोविंदो टेड़ा पाटी। पाटी। का साग रांधे मुनगा भाजी, अइसे कोई कही जी? ते हे काय नहीं जानत? काय? अच्छा, पिक्चर देखथस, के मिनट देखथस? 15 मिनट। 15 मिनट। हाँ। अउ विज्ञापन ला? 2 मिनट। तो ये तो भागवत के विज्ञापन हे रे। सब में विज्ञापन भरा आथे। देख भगवान कथे, जे नारी मोरो भावे थाई, स्वामी सोंगोते मोते पाई। जोन नारी मोर भाव में हे, मोला पाना चाहथे, तो ओकर पति के सेवा ला करही, तो ओकर पति के तीर में मोर दर्शन ला पा जाही। अउ पति ला छोड़ के 24 घंटा मोर सेवा में लगे रहे ले भी मोर दर्शन नहीं पाए कहाथे। ते काबर तरिया पार ला मरे बर जाथे? भक्तिन नारी हे गा। भक्तिन हे? भक्तिन नारी हे इंदल। एकर बर कते दिन रे? कइसे करबे? नरियर सुपारी धर के जाबो। ए, चौड़ी वाला भक्तिन नो हे। कोन भक्तिन हे? एकर पूजा करे के श्रद्धा हे। श्रद्धा हे? श्रद्धा हे इंदल। ओहो। ए कहाँ ले आथे, अब कहाँ जाथे, थोकन पूछ के आ। पूछ के? पूछ के। दे चक्कू दे। कइसे करबे? पूछ के, हाँ, इल्जाम तोला लगही। अरे पूजे बर नहीं कहथों, पूछ के। पूछ के? पूछ के, पूछ के, पूछ के, पूछ के आ। ऐ नहीं सुनत का वो? ऐ काये भैया, काई गा, काये? ए, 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 ए। लइका मन चढ़े नहीं हे, रहटोली ला चालू। त तो पइसा धर के कूदही रे। ए वो? का होगे गा? ते भजन ते गात हे? हाँ। हाँ, तोर भजन ला सुने हमला बहुत अच्छा लागिस। कोन गात हे रे कहिके मैं दौड़ के आत रहें, तो सामने में ते आ गे, तो तोला देखत हंव, तो तोर रेंगना, बोलना, चाल, चलन, पहनावट, ओढ़नावट, मोला अलग ढंग से लागत हे। ते हमर क्षेत्र के आदमी नो हस का? सही बोलत हस भैया, सही बोलत हस। कहाँ रहत हस? मोला पूछत हस? हाँ। मैना। मैना, मैना में? नहीं गा, वइसे नहीं कहत हंव, अब्बड़ दूरिहा रथंव भैया। तले कतक दूरिहा? मैं रायपुर में रथंव। रायपुर? हाँ। छत्तीसगढ़ रायपुर? हाँ। राजधानी? हाँ। अउ कहाँ जात हस? एती संबलपुर जात हंव। उड़ीसा? हाँ। ओ मुड़ा ले मुड़ा। हाँ, संबलपुर जात हंव। काबर जात हस? मोर बहिनी घर जात हंव गा। तोर बहिनी? हाँ। सग्गे बहिनी हे? हाँ, एके महतारी के आन। एक महतारी के? हाँ। त ते कइसे रायपुर में रथस, वो कइसे संबलपुर में रथे वो? नहीं गा, मैं रायपुर में खटत हंव अउ संबलपुर में। तोला रायपुर में खटत नहीं बनिस? कइसे आदमी हस गा? मैं तो बुटरू आदमी हंव। नहीं त जेकर किस्मत जहाँ रही उहें तो खटही। तो किस्मत ला कोन बताही? आइस? एला कोन बताही गा? हाँ? संबलपुर के ना, हमर घर ला देखे बर आ रहिन। तुम्हर घर ला देखे बर आ रहिन? हाँ। तोर बहिनी ला देखे बर नहीं आए के? एके मतलब हे ने। ओ घर बहिनी एके ठन हे का? त मोर बहिनी ला मन पसंद कर डारिन, त उहाँ दे दिन गा। वही एक किस्मत हे। अइसे समझ। ते एको बार अउ गे रहे? नहीं गे हों, पहली बार जात हों। पहली बार जात हस? हाँ। त एकरे कइसे उतर गे? नहीं गा, रायपुर ले डायरेक्ट बस आथे नहीं। रायपुर ले बस डायरेक्ट आथे? कहाँ कहाँ डायरेक्ट आथे? ते कइसे कहत पीला बस मैं नहीं देखे हों वो? रायपुर ले ना इकट्ठा निकलथे। ओ, बगरे ते म सकला के इकट्ठा निकलथे। ए, कइसे कथा गा? कोई जगह नहीं रोके, सीधा उहें जाके रुकथे। उहाँ रुकथे? हाँ। त वो चढ़े नहीं पाए? हाँ, ये दूसरा बस में चढ़ गेंव ना, त लान के मोला उतार दिस। ये लान के उतार दिस, अब कइसे करबे? त फेर एक गोटा बस हे, त चढ़ के नहीं जाहूँ गा। दूसर बस में? हाँ। यहाँ ते तो गोटे बस नइ नो। 12 बजिया गोटे थिला जे गोला नो, काहे ते जीबू? 2 घंटा लेट होछे, 2 बजिया होछे, 2 घंटा लेट होछे, 2 घंटा बसबा के पड़बा, तारपरे जीबू, गोटे बस नो, गोला नो, 12 बजिया गोला नो। ए गा, हैं? अभी तो बने गोठियाथे, का कोड़ो बड़ो गोठियाथा? कोड़ो बड़ो? हाँ। त ते ओड़िया भाषा नहीं जानस? नहीं जानों गा। ले, आई संबलपुर जाते भटक के नहीं मर जाही। ते ओड़िया भाषा नहीं जानता, फिर जा, जा। काबर गा? तोर बहिनी का जान नहीं सकत। कइसे जान नहीं सकूं? कइसे जाबे? अरे बस में जाहूं, कइसे जाहूं? बस में जाबे? हाँ। तो रात को ते बस में जाबे, स्टेशन में उतरबे, तो का स्टेशन में तोर बहिनी टिकट काटथे? वो कइसे टिकट काटही गा? हाँ, तो कइसे जाबे तोर बहिनी घर? नहीं तो बस ले उतरहूं त नहीं पूछ लेहूं। कोन ला पूछबे? त मोला संबलपुर में आदमी मिले। आदमी तो कचरा हे। हाँ, मोला पूछहूं गा। पूछबे? हाँ। ठीक हे, मैं तोला उदाहरण देथों, ते बस बैठ के संबलपुर के स्टेशन में आ गे। ये संबलपुर के स्टेशन हे, वो स्टेशन में मैं एक झन ओड़िया बोलत हों, पूछ। नहीं जाने बोलत हों। हाँ, पूछ। ए भैया। ଏ ରସବତୀ ବିଳାସ। भैया। ମତେ ଧରେଇ ନେଲ ଧନ ଦେଶୀ ଗିଲାସ, ରସବତୀ ବିଳାସ। ए गा। अरे नोलिया तोले बोलिया झुरी खोल बोला नो, खोल बोला नो। ए भैया। ଏ କେନ୍ କଟ କଟ ଯାଉଛି ଗଡ଼ି ଗୋ ଶଗଡ଼ ଗାଡ଼ି। ए भैया। ନାଇ ଦେ, ନାଇ ଦେ ମୁହଁ। ए। कोन कहलू? मते कोन कहलू? ए गा, छत्तीसगढ़ी में बोलना गा। हाँ, इसने तो होही। अच्छा, मोर बातचीत ला नहीं समझे। भैया, भैया कहि के बेर उग जाही, बेर बुड़ के बेर बुड़ जाही, बेर बुड़ के पहा जाही, काला भैया कथे नहीं जाने। त ते कोन ला पूछबे, किसे जाबे तोर बहिनी गा? सही बात बोलत हस गा। ते कहले फिर जा, जा। नहीं गा, देख ना, अतका दुरिहा खर्चा करके आ गे हूँ। हाँ। अब कइसे वापस चल दिहूँ? तो तोला जाना छे? जाहूँ भैया, जाहूँ गा। जाबे? हाँ। देखो, मैं छत्तीसगढ़ अउ उड़ीसा के बॉर्डर में रथों। मैं ओड़िया ला भी थोर थोर जानथों, हिंदी ला जानथों, छत्तीसगढ़ी जानथों, सब भाषा ला जानथों। अउ ते जइहों कबे तो तोला आए जाए के पुरता भाषा सिखा दिहों बनही। बता दे भैया, बता दे, तोर धरम रही। ए, मैं तो धार्मिक आदमी चों। सही बात हे भैया, आजकल के दुनिया में ना तोर जैसा लोग कम मिलथे। देख, ते इहाँ ले बस बैठ के जाबे। हाँ। संबलपुर के स्टेशन में उतरबे। हाँ। अब मोर जैसे आदमी भेंटबे तेला का कबे? का कहूँ? ए मुनुस कबे। का? ए मुनुस कबे। ए मुनुस कहूँ? हाँ। त रातू मुनुस माने का होथे गा? मुनुस माने? हाँ। भैया। अच्छा। हाँ, ते जान डारहूँ गा, अतका ले नहीं जानहूँ। जान डारबे? हाँ। हाँ, ले तो कह। ए मुनुस। काय हेला रे महाजी? ए गा, हैं? मैं तोला मुनुस कथंव, त ते मोला काय कथा? महाजी। महाजी? हाँ। एकर मतलब का होथे गा? बहिनी। अच्छा। हाँ। ते अच्छा आदमी हस मुनुस। हाँ, मोर सही आदमी ते कहाँ पाबे महाजी? सही बात हे मुनुस। मैं नहीं रेला भी भटक जाते महाजी। मोर बहिनी घर जा नहीं सकते। तोर बहिनी घर जाने नहीं सकते। सही बात हे। हाँ। ए मुनुस, ओए। एक ठो मोर छोटे से काम कर देबे। छोटे नहीं, बड़े बड़े काम कर दिहों, बता महाजी। देख, मैं बिहने निकलों, अब्बड़ भूख लगत हे। भूख लागत हे? हाँ। होटल खाबे जा। कति होटल? ओ, भजिया में बैठ जाबे, खाबे जा। त मैं नाश्ता करके आत हूँ। हाँ, जा। बस आही ना त रोकबे। हाँ, जा महाजी, जा। हाँ। जा महाजी। हाँ, ठीक हे, आत हूँ। मुनुस। ओए। तोर बर लान दूँ का? हाँ, तोर माने? ले ठीक हे, 20 के लानहूँ। ए, कइसे आनबे? 20 के गा। ए, 20 के नहीं आनबे, गुल्ला गुल्ला आनबे। 20 के आनहूँ कथे, तरुआ में लटकाबे। 20 रुपया के। ओ, रुपया 20 के? हाँ। हाँ, जा महाजी, जा। मुनुस। ओए। देख, भागबे मत भई। तोला छोड़ के कहाँ भागहूँ रे महाजी? जा महाजी, जा। हे। क्या बात रे शालू? हाँ, ते खटारा होके पड़े रहा। तोला पूछ के आबे के रे, ते आधा घंटा ले का करत रहे? ए, पूछत तो रहे गा। काला पूछत रहे? वो कहाँ के रहने वाले जानत हस? कहाँ के? छत्तीसगढ़ रायपुर राजधानी। राजधानी रायपुर। हाँ, अउ कहाँ जात हे? उड़ीसा संबलपुर। संबलपुर। अउ ओड़िया भाषा जानत नहीं हे। अच्छा, अच्छा। हाँ, नहीं जानत। तें ओड़िया भाषा नहीं जानत हस, तो संबलपुर में जा भटक जाबे कहें। ठीक तो कहे जी। तो वो कथे, नहीं भैया, मोर बहिनी रथे, एक दिन में 10 बार फोन करत हे, कही मोला जाना हे कही, तो आए जाए के पुरता भाषा सिखा देत रहे। का भाषा? ओड़िया भाषा। ओड़िया भाषा सिखात रही, धुन मौका का फायदा उठात रही। कैसे मौका का फायदा? छत्तीसगढ़ के रहने वाली हो तो बन गे। बन गे। अगर ओडिशा प्रांत के होती, हाँ। चप्पल उतार के ऐती पैती, ऐती पैती, तोर गाले गाल ला ठोके रहती। काबर? ओडिशा में, हाँ? मुनुष माने का होथे? मुनुष माने का होथे? हाँ। तें नहीं जानत हस? मैं तो जानत हूँ। काबर पूछत? जानत हे अउ पूछत हे। अरे, अपन के घर वाला ला ओडिशा में मुनुष कथे। अच्छा, तोला का लागत हे जी? ते ओला महजी कहथस अउ मुनुष कहवाथस। तो तोला का लागत हे? खराब लागत हे मोला। खराब लागत हे, उछार डार बे जा। ओला बताहूँ मैं। कोन ला बताबे? ओइला। काबर बताबे? नहीं बताहूँ। हाँ, ते हिचका में मरत हे। ले, मैं हिचका में मरत हूँ का? काहे? वो अनजान आदमी ला मुनुष कहवाथे, महजी कहथे। अभी देखत रह, बतात हूँ। हाँ, जा बता देबे, जा। बतात हूँ अभी। वो तो उड़ीसा में आगे से रे, अब भाषा ला छोड़े नहीं, जा। देखत रह ना। जा ना, बता देबे, जा। कल बिचारी नहीं सुनस का वो? आई काय मुनुष, काय गा? हाँ। ए बाबा, ते कैसे मोला मुनुष कहथस वो? वो सीख गिस हे, नहीं छोड़े ओला। मैं मोर घर वाली के मुनुष हूँ, तोर कैसे मुनुष हूँ? आहा, यहू बिचारा ह नहीं जाने कस लगथे उड़िया भाषा ला। कोन हे, मैं? हाँ। अरे मैं जानथों पगली, ते नहीं जानस। मैं नहीं जानत हँव। हाँ, मुनुष माने का होथे जानथस? हाँ। मुनुष माने का होथे? मुनुष माने भैया होथे। भैया नहीं होय, अपन के घर वाला ला उड़ीसा में मुनुष कथे वो। काय कथा रोगहा कड़ौना भड़वा नहीं तो। ओ बिचारा भाषा ला बताए हे, ओकरे सालन ओकर बहिनी घर जाहूँ कहत हँव, त काबर तोर छाती रे फाटत हे रोगहा। बता दे ना रे, बता दे। बता। सही बात हे। ये जमाना खराब के जमाना हे। जेन करथे धरम, जेन करथे धरम, ओकर फाड़थे करम। मैं सही ला बतात हँव, कालर पकड़ के धक्का मार के निकारत हे, उल्टा जोंतत हे, तेला हाँ कहत हे। हाँ वो। का होगे? मोर बात ला तोला विश्वास नहीं हे। कैसे विश्वास करहूँ? ए हमर पिरदा गांव में बहुत ओड़िया जानथे, ओड़िया समझथे। ते कोई आदमी ला पूछ ले, मुनुष माने का होथे तेला। अच्छा, दूसर ला पूछे जाहूँ? हाँ। चल फिर जाबो। हाँ। अउ तोर बात गलत होही ता? ओतका समय सीधा चपतार के लगाबे। चल फिर। हाँ। जा। देखत रह अभी। अरे जा ना रे, संसार ले जा, जा। तोर हालत बेंट हो जाए। अरे दुनिया ले जा, जा। ए, ला पूछो। ओ, जो हमर उप मैनेजर रत्थू पटेल हैं, झुमका मास्टर, ओला पूछ। हाँ। ए गा ए मुनुष। ते कैसे पगली हस का वो? ते कैसे मोला पगली बोलथस का? त ते कैसे मोला मुनुष बोलत हस? अच्छा, ये बता, तोला ओड़िया आथे नहीं? मैं ओडिशा के आदमी हूँ, ओड़िया काबर नहीं आही? मुनुष माने का होथे गा? अपन के घर वाला। अहू रोगहा रे, एकरे संग मरे कस लगथे। कस रे भड़वा हो, तोर कुछ काम धंधा हवे नहीं, हैं? मैं ओड़िया भाषा नहीं जानत हँव, मौका के फायदा तो भड़वा नहीं तो। ये किसे डौकी हे रे? ए, ते मोला डौकी अतकी मत बता, बता देथों भड़वा। ए, तोर जबान संभाल के बात कर। ते तोर जुबान संभाल के बात कर। माई लोगन के जात तहाँ चढ़ बढ़ का? नहीं त मैं माई लोगन त जइसने वइसने बोल देबे का? हैं? ज्यादा चढ़ बढ़ के बात मत कर, तोला मैं सीधा बता देत हूँ। काय कर लेबे, काय करबे, बता तो। हैं? कहाँ के माई लोगन हस, यहाँ ले फेंके तोर घर में जाके गिरबे। ले तो फेंक देखथों तोरो हिम्मत, रोगहा नहीं तो। ए, ए। मैं रोगहा हूँ? रोगहा हूँ का मैं? नहीं बोले हँव। काबर मोला कस बोलत हस ते? मैं का बोले तोला? का बोले तो कथे लामगोड़वा भड़वा नहीं तो। ए, भेदर्री भोसड़ी। ए। ज्यादा बात नहीं कर, तोला मैं साफ कह देता हूँ। रोगहा नहीं तो। एहा लोफर आदमी हे गा, तोर संगवारी एहा। हाँ, हाँ, मैं लोफर हूँ, ते बहुत सती नारी हस। जा पिरदा में जतकी छोकरा हे, सब ला डौका के भेजा। ए। ए। हाँ। अच्छा, वो मोर संगवारी हे? हाँ, ये दोनों मिले जो सरकार हे। ते तोर मन के पूछ ले कोई आदमी ला। चला मोर मन के पूछूं। मुनुष माने का होथे तेला? ए गा, ए भैया। काय हो? तोला ओड़िया आथे गा? आथे ना। सच में? हाँ। ले तो गोठिया के बता। का पूछत हस, पूछ ना हो। हैं? कोन गाँव रथा गा? बसना। ओड़िया, ओड़िया में तो बसना नहीं होय बाबू। बसना थी रहे सिबो। हाँ। जानथे हनी? बसना हवा। अच्छा, ये बता, मुनुष माने का होथे गा? मुनुष याने अपन के घर वाला होथे वो। अउ महजी माने? महजी याने अपन के घर वाली। हे भगवान, भैया मोला माफ कर दे गा, सब्बो झन ना थोड़े झूठ बोलही। तीन तीन झन ला कतक संभालही? ठीक है, मैं तोला माफ कर दूं, लेकिन ओकर काला ला पकड़ के दू चप्पल ऊपर लगा। कॉलर पकड़े बोलथस? हाँ। देखबे कइसे कर। ए भैया, चल ना जाबो, अब्बड़ हुसन म डेरवा डारही वो हा। मैं ए जगह खड़े हंव, सीधा कॉलर ला पकड़, थोकन भी टच करही, मैं दौड़त आत हंव। जा। देखत हस, कुछु नइ जानय का, चुप्पे चाप खड़े हंव। ए मुनुस। भइगे, रहन दे ना। मुनुस। ए महाजी। कोन तोर महाजी? मैं तो डौकी हंव। तोला का होगे वो? तोला का होगे करत हे? ए, ते पगली होगे का? ते पगला होगे हस। कइसे? मुनुस माने का होथे? का होथे? मुनुस माने अपन के घर वाला होथे। कोन कथे वो? ए भैया तो बोलत हे। ए का जानी, मुरुख आदमी। अच्छा। हाँ? मैं मुरुख हंव? सफा मुरुख आदमी। ते कतका पढ़े हस? ए, मैं कतक पढ़े हंव मालूम हे? कतका पढ़े हस? एमए पढ़ के हंव मैं। कोन स्कूल में? तोर कुरिया के। वहाँ के मास्टर कोन रहिस? तोर डोकरी दाई। ए! मुनुस माने अपन के घर वाला होथे ओडिशा में। का होथे? अपन के घर वाला ला मुनुस कथे। मुनुस माने का होथे, मैं तोला बतात हंव, सुन। का होथे? हैं? कोनो गांव में अइसने नाचा होथे, त ओ दिन दाई माई मन का करथे, आज तो नाचा देखबो कथे, संग करे ले रांध कूट के परिवार ला खवा देथे। अउ छोकरा पीला मन कुल्ला पकात गली में निकल जाही, अउ कतिक ले नाचा होथे, तेमे अगुवा के जाके रद रद ले बइठ देथे। अउ दाई माई मन खवात ही बटकी लोटा धो मांज के, ताला कुची ऐंठ के, बोरा धर के, सरपी धर के पाछू धीरे धीरे जाथे। हैं? तो हमन दूनों ओड़ियाइन हन। दूनों झन ओड़ियाइन हन? हाँ। कइसे? ते मोर नतनीन बन जा, अउ मैं तोर बूढ़ी माँ। मैं तोर नतनीन? हाँ। ते मोर बूढ़ी माँ? बूढ़ी माँ। माने मुनुस माने का होथे तेला बताबे? हाँ, ओकर उदाहरण नहीं हो, चल। यानी हमन ओड़ियाइन हन? हाँ, ओड़ियाइन हन। माने मुई तोर नातेन? हाँ, हाँ, तू ही मोर बूढ़ी माँ। तू ही मोर बूढ़ी माँ, मुई तोर नातेन गो। हाँ, हाँ, हाँ। मुई तोर बूढ़ी माँ को। हाँ, तू ही मोर नातेन। तू ही मोर बूढ़ी माँ। हाँ, चल जी माँ, चल। कहीं? गोहम्मद देखी। केन के? पिरदा। पिरदा? हाँ। चल गो बूढ़ी माँ। चल जी माँ, चल। चल। ए केन कोटो कोटो जाऊची गड़ी गो सगड़ गाड़ी। नहीं, नहीं, ते मुँह के मुड़ी गो सगड़ गाड़ी। बहाले बुनी छदसी बिहाना, बहाले बुनी छदसी बिहाना, उछुल जीवन बुआ गाड़ी गो सगड़ गाड़ी। कजली, कजली, आँखी ने तोर कजल लगारो। कहुछे रसिया पीला गो, मोसे प्रेम करो। कहुछे रसिया पीला गो, मोसे प्रेम करो। अलता सिंदूर, दिसे लाल जरो जरो। दिसे लाल जरो जरो। पुन्हा तोरे मारू केते हाथ धरो। पुन्हा तोरे मारू दिसे केते हाथ धरो। सजन सजन के कखार पर, सजन सजन के कखार पर, नहीं रे नहीं रे मुँह के मुड़ी गो सगड़ गाड़ी। ए बूढ़ी माँ, बूढ़ी माँ। देख तो ଆସିଗଲେ, ଦେଖ। ଆସିଗଲୁ। କେତେ ଭିଡ଼। ଏ ମା, ସବୁ ଆଡ଼କେ ଲୋକ ବସିଛନ୍। ହଁ, ଭଲ ଜାଗା ଦେଖ ରେ। ଏ ମା, କେନ୍ ଆଡ଼କେ ବସମା ଗୋ? ହଁ, ଭଲ ଜାଗା ଦେଖ ରେ ବସବାର ଲାଗି। ଏ ବୁଢ଼ୀ ମା। ଆୟ? ଇ ଆଡ଼କେ ବସମା କେଁ? କେନ୍ ଆଡ଼? ଇ ତୋରା ପଟିଆ ଗୋ। କେନ୍ ତୋରା ପଟିଆ? ଇ କନେ ବସମା କେଁ ଗୋ? ଇନ। ଇନ ଗୋ। ଇନ ନେ ବସେ ରେ। ଇନ ନି ବସୁ? ଇନ ନେ ବସୁ। କାଏଁ ହେଲା ଯେ ଇନ ନି ବସୁ? ଇନ ନେ ବସୁ ରେ, ଇ ପାଖ ମୁନୁଷ ମାନେ ଅଛନ୍। त मुनुष मन डौका हे त डोकरी कहिस होही, इकरा नी बैठा रे, वो डौका मने कहिस। ओह, हैं? ठीक, ठीक, ठीक। तो कैसे मुनुष माने डौका हे? मुनुष माने डौका तो नो हे। हाँ, तो कैसे कहाथस? लेकिन महजी माने तो डौकी होथे ओडिशा में। हैं? महजी माने डौकी होथे। माँ याने माँ, माँ के बेटी ला ओड़िया में का कथे? झी। झी। तो मैं का कहें मार झी, तो मोर माँ के झी हर मोर बहिनी नी होय? ओहो, सही तो कहाथे वो। सही बात हे का? तोला गलत कहाथों महाजी। चलो, ते महाजी कथे। माँ के झी वो। त अइसे बोल ना। माँ के झी महाजी। हाँ। माँ के झी। ए वो। हाँ। ते तो रास्ता में सीधा निकल। हाँ। नारी के महिमा कतक बखानो। नारी होथे देवी अवतार। नारी होथे देवी अवतार ओ बहिनी। नारी होथे देवी अवतार। मेहा कइसे करौं बखान बहिनी, नारी के महिमा अपार। मेहा कइसे करौं बखान बहिनी, नारी के महिमा अपार। नारी रहिसे ओ सती अनुसैया, सती के रस्ता बताई। नारी रहिसे ओ सती अनुसैया, सती के रस्ता बताई। ब्रह्मा विष्णु महादेव ला एक साथ लइका बनाई। ब्रह्मा विष्णु महादेव ला एक साथ लइका बनाई। यमराज से सती सावित्री। यमराज से सती सावित्री, पति के प्राण बचाइस ओ, नारी के महिमा अपार। मैं ह कइसे करौं बखान बहिनी, नारी के महिमा अपार। मैं ह कइसे करौं बखान बहिनी, नारी के महिमा अपार।